स्टूडियो राजगीर। आगे सारा छौड़ी 300 के नया सामान 100 रुपया करा देने मान के छौड़ी 300 के नया सामान 100 रुपया करा देने मान। आगे सारा चीज मांगे छौड़ी कारोई एते घुमान के छौड़ी 300 के नया सामान 100 रुपया करा देने मान। टोला टोला घूमी के छौड़ी अपन चीजावा बटनी गे हम जब लेवे लगलियो ऐसे काहे ऐठनी गे। टोला टोला घूमी के छौड़ी अपन चीजावा बटनी गे हम जब लेवे लगलियो ऐसे काहे ऐठनी गे। छौड़ी 300 के नया सामान 100 रुपया करा देने मान गे छौड़ी 300 के नया सामान 100 रुपया करा देने मान। कर ले पहले के बतिया हमरे वाला ले बोहनी हो लगे नहीं के छौड़ी हमरे खाली दे बोहनी। आद कर ले पहले के बतिया हमरे वाला ले बोहनी हो लगे नहीं के छौड़ी हमरे खाली दे बोहनी। छौड़ी 100 रुपया के लायक तोरा हाथ नहीं सामान के छौड़ी 300 के नया सामान 100 रुपया करा देने मान। अगर करा देगे तो ऐसा ही रह जाता।